तब से नहाई के। तनी को बढ़ा देवे। तनी तू लोग बैठ जाए, तू लोग बैठ जा थोड़ी देर के लिए, थोड़ी देर के लिए बैठ जाओ। बच्ची तू तो आई कौना कंपनी के हिया रे? ना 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 तोहरे पर तो सब खेला बा। ई सब पंकज लाल यादव के कंपनी के हो। किन्नर ना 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 अरे पियवा के ताई के। ए जा एक और बढ़ा दे। ए जा कि जाने जाने कहीं के ले ले तू का जान हो जिया बात। अरे लहन में दबा के हमारा निकली परान हो। किसैया के साथे तो के बतावा ई दीवाना तोहरा खातिर कितना कष्ट उठौले। तो के बतावा हम तोहरा घरे गले त हर बाबूजी हमरा मुंह में बात सुन रहल तोहरा चलते हम बर्दाश्त करी। तू ई कहता रे कि हमारे शादी में पूरी खाए खाती आई हो। हम तोरा शादी में पूरी खाए जा रे। तोरा शादी में जाके हम डीजे बजाए आ गाना कौन बजा कि याद कर जगिया कुंवार रहल अब 72 से पहले हमार रहल। ई गाना बजा तोरा दुल्हा के सामने नहीं तारे का खोर खोर खाए। ठीक है कि सैया के साथ है बना, सैया के साथ है बना ससुराल में जा। धोते हलना भिसा डब से नहाई के। धोती हलना फसा जब से नहाई के। धोते हलना भिसा डब से नहाई के। धोती हलना फसा जब से नहाई के। सैया के साथ है बना, सैया के साथ है बना ससुराल जाई के। धोते हलना भिसा अब से नहाई के। धोती हलना फसा जब से नहाई के। धोते हलना भिसा डब से नहाई के। धोती हलना फसा जब से नहाई के। सोचना जरूरी है किसको दिल दिया जाए। सोचना जरूरी है किसको दिल दिया जाए। सोचना जरूरी है किसको दिल दिया सोचना जरूरी है। दिया जाए सोचना जरूरी है। धोते हलना फसा जब से नहाएंगे। धोती हलना फसा जब से नहाएंगे। हमरा तू नमवा के मेहदी रचैलू। हमारा तू नमवा के मेहदी रचैलू। दोसरा के साथे जाके
मंगिया भरैलू दोसरा के साथे जाके मंगिया भरैलू दोसरा के नाम के तू मंगिया भरैलू कुछ रखे हजार जाके कुछ रखे हजार तू तो पियावा के पाई के अधोते हलुलाभ सा तब से नहाई के धोती हलुलाभ सब तब से नहाई के धोते हलुलाभ सा तब से नहाई के धोती हलुलाभ सब तब से नहाई के अरे गिरी